खैनी उड़ खैनी उड़ मैनी उड़ मैनी उड़ गधा उड़ गधा उड़ हमार हई हो उड़ खेला सन चलो सन हो देखो देखो साला गरैया हो का रे चलो चलो फिर गरैया हो का रे साला साइकिलो ले ले हो यो सबो पहन ले हो और साला चलो सन गरैयो हेने अरे साला कपड़ा को क्या है चला के साइकिल लावा चले वाला नो यार अरे बुरी साला काला भी लोग ना या नहीं सब हो हाय हो बोलो हाय हो सीट ना लग रे बा हाय हो लगा बोलो ओय वो बाड़ा निकाल ले साला ए हां साला निकाल देलक अभी 30 रुपया की लाओ थे अभी 2 तक देलक साला साइकिल वाला बनत हवे का रे हमरो बियाह होता हमहु साइकिल वाला साला ढेरुआ तोरा से कौन बियाह करतौ रे साला अपने 1.5 क्विंटल के बाड़े ए साला तोरा से कौन कौन बियाह करतौ रे साला एगो घरवे हो ओही में बकरी पाड़ा पाड़ी साला ओही में दूगो अणुआ खसी हो मैं घर में कइले रहलौ आ कहते बियाह करेला कौन अपन बेटी तू रे साला अरे साला अपन घर हो आय एगो ओही में भौजी के एगो लइका हमारे भाइयो छियाइन के लोग पैदा क के अपन घर न को दूसरा घर देखे लागल हां ए चुप बे साला काहे बियाह होते रे और मौसा आगे उठल बनता अरे साला हई क्या करता साला नचावे न दे का होथु काहे के नचावे दई सकिया क्या थो कियात नहीं की हट हट साला हट दूर चल साइकिल शासन कर देलक साला मार तो देले रे साला खाली चैनी न उतरनी हां साला जल्दी जगह अरे मार तो देले रे साला गरैया एकर बाप लहर मसूरी काटले तो एक दिन के साग भात बनल है अपने तो आलू दम दाल भात खा के सुतर रहता है फ्री में थोड़े खा ले जाके हम बेंगलोर में लोहा बिगन तब यहाँ खा के आलू दम खानी आ दे एकरो बाप जाके बेंगलोर में लोहा बिग तब यहाँ के मीट भात खाता ही ए गरई भाई पैसा साइकिल सिखा देना रे भाई हमरो हां मान लो अच्छा पैसा हो ना पैसा तो ना खाओ आ साला आ सिखा साला हां आ साला आ कोट सीट पे बैठ बैठ सास पर सिखा तू बैठ अरे साला ये तो अभी मोटर पर था साला ये जुनी को नहीं खड़ा रहो तो हम का जानी अच्छा मने सानी धर जाते आते मान की चल है ढीरुआ है छेरना दोनों उनसे आवत आवसन तो सबसे पहले तू केकरा के मरबे ढीरुआ के मरबे कि छेरना के मरबे ये हम तो छेरने के उड़ा देबो ओह नो साला के दोले बतिया वाले साला ये साइकिल में ब्रेक देले बा लेकिन ब्रेक ना मारी कितना बढ़िया अगर बाप लोहर बेचल है तब एकरा साग भात बनल है आ साला एकरे के मारे कहता उधर आओ छरैया आओ तो बैठ गया तो जाओ आओ बैठे ढीरू बैठ ए ढीरू हमनी कहां बैठे बे सोनी के माका दो आओ पलाकी तू बैठ चल आगे चल साला ढीरो देख ले ना साला कर दो भाई साला साइकिल ले लो चला तो एकदम ओकर बाप जहाज ले ले हो न उन्हीं को बैठे लो हमनी से साला ढाका दी बात दे ढाका दे लो कमजोर समझलू का चलो ना नाव करना है का कपड़ होले तो आ इतना है साइकिल तोड़ दे क्या ना कपड़ ही लेटवा चलो कपड़ देखो पड़ी नहीं कितना पड़ी ए साला मोलियम घोसता मोलियम छट साला
चला साइकिल में ना बैठले ले तारा भौजी के लौका काटो सर साला और साला अरे काहे मरले रे तेरा कमजोर समझ कमजोर मर मार के सारे थार बजे फोड़ दे अरे साला ये कौन बजा पड़ता रे अरे साला हट ई बजा मरता रे एकरा भौजी के पाल काटो अरे साला एकरा भौजी के लौका काटो साला बड़ी बार मरलो सन